अस्सलाम वालेकुम मोअज़्ज़िज़ ख़वातीन हज़रात। सिंधी फिल्म संसार साण असीं अवां जी ख़िदमतुनि में हाज़िर आहियूं। माना त महिरबानो ही मोहबतुनि जो सफ़र आहे, जंहिं सफ़र में तव्हांजो साथ असांखे नसीबु थिए थो त अहसासु थिए थो त हिन सफ़र में जेके बि मुश्किलूं आहिनि, ॾुखियायूं आहिनि, या ख़ासि तौर ते आर्काइव जे सिलसिले सां जेका यादि खे सहेड़णु आहे, उन में जेका कोशिशि कजे थी, उनजो फल ॾाढो हसीन आहे। तव्हांजी मोहबत असांखे पलाए पवे थी। ख़ासि तौर ते सिंधी फिल्मुनि जो जेको रिवाइवल आहे या जेको आर्काइव्स मां चूंड आहे, कोशिशि इहा ई आहे त तव्हां ताईं पहुचे, उहा यादि पंहिंजो वर्क वराए ऐं असांजा जेके नौजवान नस्ल जा ज़हननि जेके दौर जदीद में एॾा तेज़ आहिनि, एॾा ऐप्स ऐं डाउनलोड्स असां वटि मौजूदु आहिनि, उते असांजूं फिल्मूं जंहिं जाइ ते बीठल आहिनि, उन्हनि जो को न को अक्स असांजे नौजवान नस्ल खे ज़रूरु नज़र अचणु घुरिजे। अॼु असां वटि जेका फिल्म आहे उहा आहे धरती दिलवारनि जी। ऐं धरती दिलवारनि जी जे हवाले सां असां वटि जेके ख़ूबसूरत महिरबान वजूद मौजूदु आहिनि स्टूडियोज़ में, जेके हिन फिल्म जे हवाले सां गुफ़्तगू कंदा, ऐं उहा गुफ़्तगू कैमरा जे मार्फत, आवाज़ जी मार्फत तव्हां ते पुछंदी। उन्हनि में असां सां शामिल आहिनि साईं हयात अली शाह बुख़ारी साहिबु। साईं अस्सलाम वालेकुम, मिज़ाज बख़ैर, ठीकु आहियो, ख़ैरियत आहे? उन खां पोइ साईं GM चांद साहिबु असां वटि मौजूदु आहिनि। चांद साहिबु, तव्हांजी महिरबानी, वॾी इनायत, असां वटि कई ईंदा आहियो। उन खां पोइ असां वटि मौजूदु आहिनि साईं मुमताज़ अली शेख साहिबु। अदा मुमताज़, इनायतूं, करम, नवाज़िशूं। इन खां पोइ पंहिंजे जहान जो हिकिड़ो सरमोड़ नालो अदाकार वसीम साहिबु। साईं भली कार खे हिते असां वटि कई आया आहियो। शुरूआति कंदा आहियूं असां सदाईं स्क्रोल सां, पर कॾहिं कॾहिं का तब्दीली बि बहरहाल पंहिंजी जाइ ते अहम हूंदी आहे। अॼु हिन फिल्म जे हिकिड़े गीत सां असां पंहिंजे साथ जी शुरूआति कयूं था। सिंधी ज़बान में ख़ूबसूरत तरीन शाइरनि मां हिकिड़ो अहम नालो आहे अली मोहम्मद मजरूह साहिब जो। ऐं संदन सिट आहे त ज़मानो थियो त नज़र में कोई समायो हो, हिकु अजनबी हो जो महिमान बणिजी आयो हो। असां त पंहिंजो ई सम्झी अखियुनि में जाइ ॾिनी, जे वक़्तु आयो न पंहिंजो न परायो हो। ऐं अव्हां जे शहर में भटके थो प्यार जी ख़ातिर, अव्हां जे शहर में जंहिं प्यार खे लुटायो हो। मोहबतुनि जो ज़िक्र हुन सां शुरू करणु चाहियूं था। ऐं मजरूह साहिब जी सिट आहे, मुर्की नज़र थो मिलाईं, ज़मानो छा चवंदो। इशरत जहान आहे, ग़ुलाम हैदर सिद्दीक़ी साहिब जी डायरेक्शन आहे। सभु गॾिजी ॾिसूं था। मुर्की नज़र थो मिलाईं, मुर्की नज़र थो मिलाईं, ज़मानो छा चवंदो। मुर्की नज़र थो मिलाईं, ज़मानो छा चवंदो। मन जो मोह वधाई, हो मन जो मोह वधाई, ज़मानो छा चवंदो। मुर्की नज़र थो मिलाईं, ज़मानो छा चवंदो।
नज़र मिलाइण जी ॻाल्हि आहे ऐं जीअं पहिरीं अर्ज़ु कयोसीं त अली मोहम्मद मजरू साहिब जी सदाबहार शाइरी मुल्की नज़र थो मिलाई ज़मानो छा चवंदो त ज़माने खे ख़बर पवणु घुरिजे त हीअ जेके सिनेमा जूं सूरतूं हुयूं हीअ जेके ख़ूबसूरत अक्स हुया से असां वटि घणो कुझु छॾे विया आहिनि ऐं ख़ासि तौर ते जॾहिं असां हिन गाने में ॾिठोसीं असांखे लाशारी साहिबु नज़र आयो असांखे महबूब आलम नज़र आयो चाइल्ड स्टार हुते मौजूदु उहो नज़र आयो त यादि अचे थो त इहे सभु ज़माना हूंदा हुया जॾहिं इहे हसीन वजूद असांजे दरमियान हूंदा हुया ऐं छा त ख़ूबसूरत परफॉर्म कंदा हुया बहरहाल वक़्त जी ॻाल्हि आहे वक़्तु जेको तेज़ीअ सां बसि अॻियां हलंदो ई रहे थो तव्हांजी ख़िदमत में हिन फिल्म जो स्क्रॉल पेश करणु चाहियूं था फिल्म जो नालो आहे धरती दिलवारनि जी पेशकार इदारो एवर यंग पिक्चर्स जारी कंदड़ इदारो नासिर ब्रदर्स रिलीज़ थियण जी तारीख़ अंगारो 7 अक्टूबर 1975 ईद उल फितर 1395 हिजरी फिल्म साज़ चौधरी शरीफ़ अंडेवाला हिदायतकार ग़ुलाम अहमद सिद्दीकी चीफ असिस्टेंट हिदायतकार समद शेख उन जा असिस्टेंट्स आहिनि मिस मार्गरेट अब्दुल रशीद ऐं नसीर राना कहाणी ऐं मंज़रनामो दानिश दीरवी मकालमा निगार कमर शहबाज़ अक्कासी एम अयूब असिस्टेंट्स आहिनि बाबा ज़रदुल्लाह ऐं असलम चीफ असिस्टेंट कैमरामैन ज़ियाउल हसन साकित अक्कासी डी के अख्तर तदवीन एम अकील चीफ असिस्टेंट एम नासिर उन जो असिस्टेंट एम अनवर गाननि जी सदाबंदी री रिकॉर्डिंग हाशिम कुरैशी कीमियाई अमल शफ़ी चिश्ती असिस्टेंट्स मुश्ताक हुसैन ऐं अता वारिस मकालमनि जी सदाबंदी ख़ालिद बिन सोज़ असिस्टेंट्स हुसैन ऐं नासिर डांस डायरेक्टर देव कुमार याकूब ऐं एम शरीफ़ फाइट बाबर बलोच असिस्टेंट उमर शरीफ़ लिबास हुसैन बख्श मेकअप मोहम्मद अली मुश्ताक बर्मी असिस्टेंट मलक जान आर्ट सेटिंग फ़खरुद्दीन असिस्टेंट्स बाबा अज़ीज़ अब्दुल मजीद पेंटिंग अब्दुल अज़ीज़ असिस्टेंट खुर्शीद प्रोडक्शन मैनेजर कैसर महमूद प्रोडक्शन कंट्रोलर एम सईद हेडलाइटमैन वाजिद अली असिस्टेंट्स जमील शफ़ी महमूद ऐं मदारी ऑपरेटर प्यारी पब्लिसिटी अवामी आर्ट स्टूडियो शायर अली मोहम्मद मजरूह मूसा कलीम मौसीकार ज़फ़र अली असिस्टेंट महमूद अली गुलकार इशरत जहां महनाज रफ़ीक चौधरी बाबरा अदाकार इशरत चौधरी वसीम मीना शाज़िया नाज़िया नौरेन मलक अनखो महबूब आलम गुलबानू गुलमुनीर फरीदा अंजुम नूर मोहम्मद लाशारी शकील लासी शहज़ादी बीना उमर डी अबड़ो इरशाद भट्टी बाबर बलोच उमर शरीफ़ इब्बू सखावत शाह मास्टर सुहेल ख्वाजा अब्दुल हकीम खोसो मुश्ताक जिसकानी ऐं मंसूर बलोच स्टूडियो आहे ईस्टर्न फिल्म स्टूडियोज़ कराची जी बुखारी साहब शुरू तव्हां खां हिन फिल्म जी कहिड़ी यादि अव्हांजे ज़हन में अचे थी साईं जेको प्रोग्राम तव्हां शुरू कयो सोलंगी साहिबु इहो असांखे माज़ीअ में थी वियो हर पर जॾहिं बि अचूं था हिन प्रोग्राम करणु त माज़ी जूं तमामु सुठियूं यादियूं अचनि थियूं सुठनि दोस्तनि जी यादगिरी अचे थी जी अला हयाती ॾे वसीम खे जेके ॿिया फ़नकार जेके जीअर आहिनि उन्हनि खे ॾिसूं त ख़ुशी थिए जेके गुज़ारे विया आहिनि उन ते जेको सो उनजी यादि या उनजी कमी महसूसु थिए थी हीअ फिल्म ईस्टर्न स्टूडियो में ठही ज़ाहिर ते जेको स्क्रोल तव्हां पढ़ियो हुन में जेके नाला आया त उहो वरी यादि थिया ॾियारीनि उहे साॻियूं ॻाल्हियूं उहे माण्हू उहे जेके फ़नकार हुआ कैमरामैन लाइटमैन या जेके ॿिया बि जेके हुआ जी जेको क्रू स्टाफ वॾो स्टाफ हो हुन में त हीअ फिल्म हिदायतकार हो ग़ुलाम अहमद सिद्दीकी जंहिं घूंघट लाइ फिल्म ठाही ऐं उनजे लाइ उन पाण मशहूरु ऐं उनजे लाइ उहा उन में हक़ीक़त हुई त उहो लंडन मां डायरेक्शन जी डिग्री वठी आयो जी उन खां पोइ उन घूंघट लाइ कुंवार ठाही ॿियूं फिल्मूं ठाही धरती दिलवारनि जी फिल्म ठाही उहा ॿुधार हिन खां पहिरीं इन प्रोड्यूसर अलबेली नाले फिल्म ठाही जी उन खां पोइ धरती दिलवारनि जी ठाही शरीफ़ साहब शरीफ़ साहब जी मोहम्मद शरीफ़ साहब चौधरी अंडेवाला हा अंडेवाला या जी कीअं पर आहे कुल्फ़ी वाला अच्छा सो हुन कुल्फ़ी जो दुकानु आहे सदर में ठीकु उन आहे खानदान ठीकु पर अंडा बि विकिणंदो हूंदो ज़ाहिर जी का शइ माण्हू ज़ाहिर विकिणंदो आहे कालिकी विकिणंदो आहे न चए त स्क्रोल ते नालो हा उहो ई न ई हूंदो Exactly. बिल्कुलु जी इहो अंडो बि सुठो कारोबार आहे जी त हिन में हिकिड़ी ॻाल्हि इहा आहे त अदाकार वसीम जेको उन जो जेको पहिरियों जेको पंहिंजी फिल्म घूंघट लवाए कुंवार ॿ फिल्म हुई त शहरी हिकिड़ो हीरो जेको ग्लैमर वारो पैंट बुशर्ट पाए माना उहो उन में हिन में जो किरदारु कंहिं ॻोठाणे जो न उतां जे ॻोठाणे जो किरदारु पा करे ईअं लॻो त बिल्कुलु ॻोठ जो आहे वाह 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 हुनजो उथणु वेहणु हलण ई हलणी छा हर माण्हू जो हर शोबे जो माण्हू जेको हूंदो आहे न पंहिंजो उथणी वेहणी अजीब हूंदी आहे पंहिंजी क़िस्म जी हूंदी आहे जी ख़ासि हूंदी आहे इहा मख़सूसु हुई
हिन उन में वसीम साहब जेको असां में कमी महसूसु थियणु न ॾिनी त को ही शहरी माण्हू आहे ऐं ॻोठाणी फिल्म पियो करे, उन में का कमी महसूसु न हुई। ऐं डायरेक्शन जे हिसाब सां, कहाणी जे हिसाब सां त हीअ फिल्म तमामु सुठी फिल्म हुई, हिकिड़ी बहितरीन क़िस्म जी फिल्मुनि सिंधी फिल्मुनि में शुमार कई वेंदी। चांद भाई, आपकी यादाश्त, मतलब जी, द वे यू हैड। ईस्टर्न स्टूडियो में मैं गया तो वहाँ पे 2 साल मैंने अप्रेंटिसशिप और असिस्टेंटशिप की। उसी दौरान में मॉडर्न फिल्म स्टूडियो बना। वहाँ से फिर मैं वहाँ स्विच ओवर किया मॉडर्न स्टूडियो में। जी ये मेरे जाने के बाद में ये फिल्म बनी, लेकिन उसमें इसके जो टेक्नीशियंस है, जो हाशिम कुरैशी साहब, जी जो बहुत चीफ साउंड रिकॉर्डिस्ट थे वहाँ के, और वो मिक्सिंग भी उन्होंने की है, सॉन्ग्स भी उन्होंने किए हैं, और वो चीफ भी थे वो इस स्टूडियो के, चीफ साउंड रिकॉर्डिस्ट। और डायलॉग रिकॉर्डिंग मेरे जो सीनियर थे खालिद बिन सोज साहब, ये उन्होंने की। इसमें जो इक्विपमेंट सर ये आया था, ये एक कोलंबो प्लान के तहत जो है ना, ये गवर्नमेंट एड में ये मिला था। जी तो इसमें ये इस रीजन में मतलब है कि इस सब कॉन्टिनेंट के अंदर जो है ना, पाकिस्तान और कोलंबो प्लान के तहत ये था। तो कोलंबो में एक लगा स्टूडियो, उसकी पूरी फैसिलिटीज, जितने भी साउंड इक्विपमेंट, साउंड प्रूफिंग, और उसको रन करने के लिए टेक्नीशियंस वो भी उन्होंने दिए, यहाँ पे ट्रेनिंग भी की। तो उनमें ये सीनियर जो थे हाशिम कुरैशी साहब। अच्छा, एक स्टूडियो ढाका में भी लगा, क्योंकि उस दौरान में बरसगीर में ईस्ट पाकिस्तान भी हमारे साथ ही था। जी तो 2 स्टूडियो पाकिस्तान में लगे और एक सैलून में लगा था। तो वही, अच्छा, उसमें A to Z जितने भी कील से लेके इतना उन्होंने इक्विपमेंट दिया था। इसमें लाइट्स के बल्ब और स्टैंड्स, कैमरे स्टैंड्स, और ट्रॉली हाइड्रोलिक टाइप की जो थी वो सेमी मैनुअल थी, और बहुत सारे लैब का सामान, लैब का जितना भी इक्विपमेंट था वो उसकी इंस्टॉलेशन, वो सब उसी कोलंबो प्लान के तहत हुई। और उसकी सुपरविजन के लिए गोरे भी आए हुए थे। जी उस वक्त में मैं नहीं था, लेकिन जो मेरे तक वो बात पहुंची वो, जी तो ये उसके थ्रू आए। तो वो जब पाकिस्तान से जब बांग्लादेश बन गया, तो वो स्टूडियो वहीं रह गया। जी और एक सैलून में है श्रीलंका, वो अपने श्रीलंका में, और एक हमारे पाकिस्तान में। सही लेकिन उसमें इजाफा नहीं हुआ। इसको किसी ने भी उसमें कोशिश नहीं की कि उसको नए तरीके से उसको इक्विप करें और उसके लिए नया नया इक्विपमेंट परचेज करें और वो फैसिलिटीज़ दें जो ज़माने में चल रही है। जी वो ऐसा किसी ने भी नहीं किया। ही यादुनि जा वर्क वरनि पिया था ऐं अहम वजूद आहिनि पंहिंजे दौर जा, जेके उहा सॼी जेका कहाणी आहे, हिकु कुझु थिए पियो थो उहो असां अव्हां जे साम्हूं रखनि था, त जीअं इहो बि तारीख़ जो हिसो बणिजे। ऐं तारीख़ जे हिसे में असां वटि मौजूदु आहिनि तव्हांजे लाइ प्रोफाइल्स। 2 प्रोफाइल आहिनि। पहिरियों आहे साईं समद शेख साहब जो। 27 मई 1937 ते मोहम्मद आकिल शेख जे घर ख़ैरपुर मीरस में समद शेख जी पैदाइश थी। नंढे हूंदे खां ई खेसि फ़नून लतीफ़ा सां जुनून जी हद ताईं मोहबत हुई, जंहिं सबबु हुन तइलीम खे छॾे फिल्म स्टूडियो जा चकर लॻाइणु शुरू कया। 1958 में खेसि हिकु सरकारी दस्तावेज़ी फिल्म में कमु करण जो मौक़ो मिलियो ऐं उते ई संदसि मुलाक़ात उन ज़माने जे मशहूरु फिल्म फाइटर उस्ताद रहमान सां थी, जंहिं खेसि बि फिल्म फाइटर बणाए छॾियो। आकदरिया, शेर पंजाब, ईद मुबारक ऐं फंटूश में नंढा वॾा किरदार अदा करण खां पोइ हुन परदेसी, पत्थर के सनम ऐं झुक गया आसमान फिल्मुनि में असिस्टेंट डायरेक्टर जी हैसियत सां कमु कयो। मशहूरु डायरेक्टर शेख हसन साहब शेर फिरोज़ में खेसि असिस्टेंट डायरेक्टर मुक़ररु कयो ऐं समद शेख हुन फिल्म में अदाकारीअ जा जोहर त ॾेखारिया, पर मुख़्तलिफ़ फ़नकारनि पारां डबिंग बि कराई। 1970 में नूरी जाम तमाची में विलन जो किरदारु बेहंता ख़ूबसूरती सां अदा कयई। शेख हसन साहब खेसि ग़ुलाम सिद्दीक़ी संभालियो, जंहिं खेसि पंहिंजनि फिल्मुनि में असिस्टेंट डायरेक्टर मुक़ररु कयो ऐं हुन घूंघट लाइ कुंवार, बादल ऐं अलबेलीअ में इहे ख़िदमतूं सरअंजाम ॾिनियूं। तंहिंखां सवाइ हुन मरूफ़ डायरेक्टर जमील मिर्ज़ा जी फिल्म सिंदूरीअ तां सदके में बि पंहिंजी सलाहियतुनि जा जोहर ॾेखारिया। अहम डायरेक्टरनि सां कमु करण खां पोइ नेठि हुन पाण हिदायतकारी शुरू कई ऐं दोस्तनि जो प्यार, घातू घर न आया, हिम्मत ऐं मूरख संदसि कोशिशूं आहिनि। हुन पछतो फिल्मुनि जी बि हिदायतकारी कई आहे ऐं फिल्म हाकिम ख़ान में अदा कयल संदसि मरकज़ी किरदारु कॾहिं बि विसारे नथो सघिजे। समद शेख साहब 2015 में वफ़ात कई। संदसि सिंधी फिल्मूं आहिनि
दोस्तनि जो प्यार, घातू घर न आया, मूरख ऐं हिम्मत। असांजो ॿियो प्रोफाइल आहे ज़फ़र अली। गवालियर घराणे जे सरमोड़ नाले उस्ताद कुदरतुल्लाह ख़ान जे पहिरें औलाद जी हैसियत सां ज़फ़र अली ख़ान 1 मार्च 1946 ते कराची में ॼाओ। 1968 में हुन सिंध मुस्लिम कॉलेज मां ग्रेजुएशन कई ऐं उन वक़्त ताईं खेसि पंहिंजे वालिद पारां सख़्तीअ सां रुॻो पढ़ाई करण जो हुकुम मिलियल हुयो। कॾहिं कॾहिं खेसि पंहिंजे वालिद सां गॾु परफॉर्मेंस जी इजाज़त हूंदी हुई, पर बहरहाल हुन 1965 में कराची रेडियो ते अकेली परफॉर्मेंस बि ॾेई छॾी ऐं शोहरतुनि जा ॾाका लथारणु शुरू कयईं। खेसि शुरूआति खां ई मौसीक़ार बणिजण जो शौक़ु हुयो, पर वालिद पारां सख़्ती सां मना हुई। ज़फ़र अली बहरहाल दिलि खे रोके न सघियो ऐं हुन लिक छुप में फिल्म लॼ रख जी मौसीक़ी ॾेई छॾी। पहिरियों गीत निशी ऐं इक़बाल अली जे आवाज़नि लाइ कंपोज़ कयईं, साह में तूं, अखियुनि में तूं ऐं दिलि में तूं ई रहीं थो। या ॿी ॻाल्हि आहे त फिल्म जे स्क्रोल ते संदसि नालो ज़फ़र अली जी बजाए ज़फ़र अली कुरैशी हलियो। संदसि ॻायल साहिल आज़ाद जी नात तमन्ना आहे मुदत खां, इहा साहिल जे सीने में खेसि जग मशहूरु रागी बणाए वई। ज़फ़र अलीअ बेनता ख़ूबसूरत गीत रेडियो, टेलीविज़न ऐं फिल्म लाइ कंपोज़ कया। प्यार की जीत, बॉयफ्रेंड ऐं पछतो फिल्म शीरीन फराद संदसि धुनुनि सां मुज़यन आहिनि। हुन 2 जनवरी 2011 ते हिन जहान मां रुख़सती वरिती ऐं कराचीअ में आसूदे ख़ाक आहे। सिंधी फिल्मूं अथसि लॼ रख, धरती दिलि वारनि जी ऐं दोस्तनि जो प्यार। अदा मुमताज़, तव्हां हिन फिल्म जे बारे में, तव्हां हीअ फिल्म ॾिठी? जी बिल्कुलु। ग़ुलाम हैदर सिद्दीकी जे फिल्म खे शूट करण जो हिकिड़ो पंहिंजो धार मुनफ़रिद अंदाज़ हो। हू घटि शॉट वठंदो हो ऐं उन जा शॉट या शॉट डिवीज़न जो हिकिड़ो तरीक़ो हूंदो हो जंहिंमें घटि खां घटि मटीरियल ख़र्च थिए ऐं सुठी रिकॉर्डिंग थिए। हिकु प्राइवेट चैनल ते उन सां मुलाक़ात थी। उन खे जॾहिं मां चयो त साईं तव्हां जूं फिल्मूं बिल्कुलु मुनफ़रिद हूंदियूं आहिनि ॿियनि डायरेक्टरनि जे मुक़ाबले में, त हुन केतिरियूं अहिड़ियूं ॻाल्हियूं ॿुधायूं जेके अञा ताईं मूंखे यादि आहिनि। इहो जेको शुरूअ में असां गानो ॾिठो उन में उन जी झलक नज़र आई त तमामु थोरा शॉट ऐं हिकु भरपूर गानो हुन रिकॉर्ड कयो। न त ॿिया दोस्त असांजा हाणे बि कनि था या शुरू में कनि था, नंढिड़ो हिन पासे कैमरा हुन पासे कैमरा हीअं हूअं, हू ईअं कोन कंदो। उहो भरपूर होमवर्क कंदो हो ऐं उन जे करे हुन जी फिल्म इंतिहाई मुनफ़रिद हूंदी। इन जे लाइ शायदि हुन घटि फिल्मूं ठाहियूं ऐं जेके बि ग़ुलाम हैदर सिद्दीकी साहिब जी फिल्मूं आहिनि उहे तमामु पावरफुल टेक्निक जे लिहाज़ सां आहिनि ऐं इहा फिल्म बि उन मां हिकु आहे। वसीम साहब, जीअं शाह साहब ज़िक्र कयो पिए त तव्हांजो जेको रोल आहे हिन में ॻोठाणो नौजवान आहे, जेको कैरेक्टर तव्हांजो हिकिड़ो डीप डाउन कैरेक्टर आहे, पोइ तव्हां कीअं हुन में पंहिंजो पाण खे मोल्ड कयो हुन रोल में? साईं, इन जे लाइ त सिर्फ़ु एतिरो चवणु घुरिजे कि को बि किरदारु मिले उनमें समाइजी वञिजे। हाणे जीअं हयात अली शाह बुखारी साहिबु चयो त हिकिड़ो मॉडर्न पेंट शर्ट फुल सूट में ऐं वरी हू माण्हू ॻोठाणो थी अचे त उनखे ॻोठाणो बणिजणो पए थो। जेकर मतिलबु किरदार जी मुताबिक़ मुनासिबत ते जी किरदारु अदा कजे। जी ऐं एक्टिंग मां तो सम्झां थो एक्टिंग इन खे चवंदा आहिनि कि जेको तव्हांखे किरदारु मिले उन में ई समाइजी वञो। वाह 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 वाह। माना त महिरबानी जॾहिं इहे असांजा महिरबानी वजूद ॻाल्हाईंदा आहिनि त ईअं लॻंदो आहे त ॼण को का नख़्मगी आहे, छाकाणि त सभिनी वटि परवरदिगार जेको असासो ॾिनो आहे लफ़्ज़नि जो उहो पंहिंजी जाइ ते हिकिड़ी ख़ासि अहमियत रखे थो। ईअं आहे त जॾहिं हिननि जा आवाज़ यकीननि गूंजंदा हूंदा ऐं तव्हां जॾहिं असांखे ॾिसो था त घर घर हिननि आवाज़नि जी गूंज असांखे माज़ीअ ॾांहुं वठी वञे थी ऐं केतिरनि वर्कनि जे वराईंदे महसूसु कयूं था त हिननि केॾी जाखुड़ कई आहे ऐं केॾी न ख़ूबसूरत महिनत हिननि पलाए पई आहे। असां वटि हिकिड़ो गीत आहे अव्हां जे लाइ, इशरत जहां ऐं रफ़ीक चौधरी जो आवाज़ु आहे, गूंजन घर घर गीत रसीला।
हिन धरतिया जी सुहान यारी हो हिन धरतिया जी सुहान यारी हम बैला बुगी बुगी हम बैला बुगी लो हम बैला बुगी बुगी हम बैला बुगी लो हिन धरतिया जी सुहान यारी मिट्टी जहंजी खुशबू वारी मिट्टी जहंजी खुशबू वारी इन्हनि रसीलनि गीतनि जी गूंज ते ई पहिरें सिमाओं खां मोकिलियूं था इन ई दुआ सां जिते हुजो ख़ुशि हुजो शादी आबाद हुजो पंहिंजे मोज़िज़ महिमाननि खे अर्ज़ु कंदासीं असां साण हूंदा छाकाणि त असां हिन फिल्म जे हवाले सां ॿिए हिसे में बि अव्हांजी ख़िदमत में हाज़िर थियणु चाहियूं था साईं हयात अली शाह बुखारी साहब साईं GM चांद साहब साईं मुमताज़ अली शेख साहब ऐं साईं वसीम साहब जा बेहद शाकिर आहियूं ऐं गॾोगॾु अव्हांजी बि बेनता महिरबानी जो तव्हां असांखे वक़्तु इनायत कयो था ऐं असांजे प्रोग्राम खे ॾिसो था ऐं महिरबानी करे ईअं ई ॾिसंदा रहिजो इजाज़त ॾींदा फ़ी अमान अल्लाह अल्लाह वाहे